हीअ निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे मैटलैब में फिरणा कीअं मुतारिफ़ कराइजनि, हाउ टू डिक्लेयर वेरिएबल्स इन मैटलैब। हिन लेक्चर में पाण सिखंदासीं त कमांड विंडो मां फिरणा मुतारिफ़ कीअं कराइजनि। कमांड विंडो मां फिरणा मुतारिफ़ करण खां अलावा पाण हिन लेक्चर में वॾा तानिया यानी बिग मैट्रेसिस मुतारिफ़ कराईंदासीं। ही उहे ई साॻिया फिरणा आहिनि जेके पाण पोएं भेरे होम मेन्यू बार मां मुतारिफ़ कराया हुआ। हिन भेरे पाण साॻिया फिरणा कमांड विंडो जे ज़रिए मुतारिफ़ कराईंदासीं। सभ खां पहिरीं पाण मिक़दार यानी हिकिड़ो स्केलर वेरिएबल डिक्लेयर कंदासीं। पाण कमांड विंडो में टाइप करणु शुरू कंदासीं a = 2.7 ऐं एंटर कंदासीं। तव्हां ॾिसी सघो था त मैटलैब जी कमांड विंडो में a ऐं उन जो क़दुरु लिखिजी आया आहिनि। इहो जेको पाण मुरादो लिखिजी आयो आहे इन खे इको चयो वेंदो आहे, यानी पढ़ाॾो। उन खां सवाइ पाण खे a ऐं उन जो क़दुरु वर्क स्पेस में पिणु नज़र अची रहियो आहे ऐं इन जी साइज़ 1/1 आहे। तंहिंखां पोइ पाण वेरिएबल b मुतारिफ़ कराईंदासीं। इहो फिरणो दरअसल सिट तरफ़णो यानी रो वेक्टर आहे। इन में हिकिड़ी सिट ऐं 2 कतारूं आहिनि। कमांड विंडो में पाण टाइप कंदासीं b बराबरि आहे, उन खां पोइ पाण हीअ चौरस ॾींगी ॾींदासीं। चौरस ॾींगीअ में पहिरीं पाण 3 टाइप कंदासीं, उन खां पोइ विथी ॾेई यानी स्पेस ॾेई पोइ वरी काटू 1 टाइप कंदासीं। उन खां पोइ वरी पाण चौरस ॾींगी ॾींदासीं, वॾी ॾींगी जेका बंदि करण लाइ इस्तेमालु थींदी। अॻु में वांगुरु पाण खे इको यानी पढ़ाॾो नज़र आयो ऐं वर्क स्पेस में बि पाण खे b ऐं उन जो क़दुरु नज़र अची रहियो आहे। हिन भेरे b जी साइज़ 1/2 नज़र अची रही आहे। वेरिएबल c कतार तरफ़णो आहे यानी कॉलम वेक्टर आहे। इन में 2 सिटूं ऐं हिकिड़ी कतार आहे। कमांड विंडो में पाण लिखंदासीं c बराबरि आहे, पोइ वॾी ॾींगी यानी चौरस ॾींगी, उन खां पोइ पाण लिखंदासीं 4, छाकाणि त पहिरीं सिट में रुगो 4 आहे, तंहिं करे पाण हिते सेमी कॉलन लॻाईंदासीं जेको ज़ाहिर करे थो त हिकिड़ी सिट हिते ख़तमु थी। उन खां पोइ पाण विथी ॾेई वरी लिखंदासीं 2, उन खां पोइ ॾींगी बंदि कंदासीं ऐं एंटर दॿाईंदासीं। पहिरीं वांगुरु वरी पाण खे वेरिएबल c जो पढ़ाॾो नज़र अची रहियो आहे कमांड विंडो में। उन खां सवाइ पाण खे वर्क स्पेस में बि वेरिएबल c नज़र अची रहियो आहे। उन जी साइज़ पाण खे नज़र अची रही आहे 2/1 यानी 2 सिटूं ऐं हिकिड़ी कतार। वेरिएबल d चौरस तानियो आहे जंहिंखे 2 सिटूं आहिनि ऐं 2 कतारूं आहिनि। इन खे पाण लिखण लाइ कमांड विंडो में लिखंदासीं d बराबरि आहे, पोइ चौरस ॾींगी ॾींदासीं यानी वॾी ॾींगी, पोइ पाण 1/5 लिखंदासीं ऐं पोइ 2/9। इहे 2 क़दुर पंहिंजी पहिरीं सिट में आहिनि। जीअं त इहा सिट हिते ख़तमु थी, तंहिं करे पाण हाणे हिते सेमी कॉलन लिखंदासीं ऐं उन खां पोइ वरी पाण ॿीं सिट लिखणु शुरू कंदासीं। ॿीं सिट में 3/6 ऐं पोइ विथी ॾेई 4/8। इहो लिखण खां पोइ पाण वरी चौरस ॾींगी बंदि करे एंटर कंदासीं। मैमूल मुताबिक़ तव्हांखे कमांड विंडो में फिरणे d जो तव्हांखे पढ़ाॾो नज़र अची रहियो आहे ऐं वर्क स्पेस में तव्हांखे d वेरिएबल नज़र अचे पियो ऐं उन जो क़दुरु बि नज़र अचे पियो ऐं उन जी साइज़ जेका आहे उहा तव्हांखे नज़र अचे पई 2/2। वेरिएबल e मुतारिफ़ करण लाइ पाण कमांड विंडो में लिखंदासीं e बराबरि आहे, पोइ चौरस ॾींगी, उन खां पोइ पहिरीं सिट लिखंदासीं यानी 4, वरी विथी पोइ ॿुड़ी, त इहा सिट हिते ख़तमु थी, तंहिं करे पाण सेमी कॉलन ॾींदासीं। उन खां पोइ वरी 2, वरी विथी, वरी 1, वरी सेमी कॉलन ऐं आख़िरी सिट यानी 3 ऐं पोइ विथी पोइ काटू 1, उन खां पोइ वरी पाण चौरस ॾींगी ॾींदासीं ऐं एंटर दॿाईंदासीं। तव्हांखे वेरिएबल e जेको आहे उहो वर्क स्पेस में बि नज़र अची रहियो आहे ऐं उन जो क़दुरु बि नज़र अची रहियो आहे ऐं उन खां सवाइ उन जी साइज़ जेका आहे उहा तव्हांखे नज़र अचे पई 3/2 यानी इन में 3 सिटूं आहिनि ऐं 2 कतारूं आहिनि। ऐं आख़िर में पाण फिरणो f मुतारिफ़ कराईंदासीं। फिरणे f खे मुतारिफ़ कराइण लाइ पाण लिखंदासीं f बराबरि आहे, पोइ चौरस ॾींगी, उन खां पोइ 4, पोइ विथी, पोइ ॿुड़ी, पोइ विथी, पोइ 5, पोइ सेमी कॉलन, छाकाणि त पहिरीं सिट ते पूरी थी।
तंहिं करे पाण हाणे लिखंदासीं 2 पोइ विथी पोइ 1 पोइ विथी पोइ 7, तंहिंखां पोइ पाण ॾिंगी ॾींदासीं ऐं पोइ वरी पाण एंटर दॿाईंदासीं। हिकु भेरो वरी तव्हांखे कमांड विंडो में वेरिएबल एफ जो पड़ाॾो नज़र अची रहियो आहे, इको, ऐं उनखां सवाइ वर्क स्पेस में वेरिएबल एफ ऐं उनजो क़दुरु नज़र अची रहिया आहिनि ऐं उनजी साइज़ जेका आहे तव्हांखे नज़र अचे पई 2/3 यानी 2 सिटूं ऐं 3 कतारूं। पर कमांड विंडो में पाण हिकिड़ो ॿियो कमु करे सघूं था जेको पाण होम मेन्यू बार मां वञी नथा करे सघूं, सो आहे वॾा तानिया यानी बिग मैट्राइसिस मुतारिफ़ कराइणु। मैटलैब में के फंक्शन्स मौजूदु आहिनि जेके तव्हांखे वॾा मैट्राइसिस मुतारिफ़ कराइण में मदद ॾियनि था। मिसाल तौरु वंस फंक्शन तव्हांखे उहो तानियो मुतारिफ़ कराए ॾिए थो जंहिंजा सभु क़दुर 1 आहिनि। मिसाल तौरु तव्हां जेकॾहिं कमांड विंडो में लिखंदा, टाइप कंदा वंस पोइ नंढी ॾिंगी ऐं नंढी ॾिंगीअ में पाण लिखंदासीं 7,8, नंढी ॾिंगी बंदि करे एंटर करियो त तव्हांखे हिकिड़ो अहिड़ो मैट्रिक्स मिलियो आहे जंहिंमें 7 सिटूं आहिनि ऐं 8 कतारूं आहिनि। अहिड़ीअ रीति तव्हां को बि वॾो मैट्रिक्स ठाहे सघो था। तव्हां इन वेरिएबल खे स्प्रेडशीट में खोले सघो था। इन लाइ तव्हां वर्क स्पेस में वञी इन वेरिएबल ते ॿिटो टिड़िक कंदा त स्प्रेडशीट खुली वेंदी। साॻीअ रीति मैटलैब में हिकिड़ो ॿियो फंक्शन आहे ज़ीरोज़। इन जी मदद सां पाण अहिड़ो तानियो मुतारिफ़ कराए सघूं था जंहिंजा सभु क़दुर जेके आहिनि ॿुड़ी हुजनि। मिसाल तौरु तव्हां टाइप करे ॾिसो ज़ीरोज़ 10,11 ॾिंगियुनि में 10,11 तव्हांखे अहिड़ो मैट्रिक्स मिली वियो आहे जंहिं में 10 सिटूं आहिनि ऐं 11 कतारूं आहिनि। तव्हां इन वेरिएबल खे स्प्रेडशीट में खोले सघो था। इन लाइ तव्हां वर्क स्पेस में वञी इन वेरिएबल ते ॿिटो टिड़िक कंदा त स्प्रेडशीट खुली वेंदी। उनखां सवाइ हिकिड़ो ॿियो फंक्शन आहे आहे। इहो फंक्शन पाण खे आइडेंटिटी मैट्रिक्स मुतारिफ़ कराए ॾिए थो। आइडेंटिटी मैट्रिक्स में तव्हांखे ख़बर आहे त हर कतार में रुॻो हिकिड़ो ई क़दुरु 1 हूंदो आहे, बाक़ी सभु ॿुड़ी हूंदा आहिनि ऐं उहो हिकिड़ो क़दुरु डायगोनल जे अंदरि हूंदो आहे यानी तिरछे कॉलम जे अंदरि। आइडेंटिटी मैट्रिक्स हमेशह चौरस तानियो हूंदो आहे। इन करे तव्हांखे आहे लिखी नंढियुनि ॾिंगियुनि में को हिकिड़ो अंगु लिखणो पवंदो। मिसाल तौरु तव्हां आहे लिखी नंढियुनि ॾिंगियुनि में 10 लिखंदा त तव्हांखे अहिड़ो आइडेंटिटी मैट्रिक्स मिलंदो जंहिंमें 10 सिटूं हूंदियूं ऐं 10 कतारूं हूंदियूं। साॻीअ रीति तव्हां जेतिरो वॾो आइडेंटिटी मैट्रिक्स चाहियो ओतिरो वॾो आइडेंटिटी मैट्रिक्स ठाहे सघो था। उनखां सवाइ मैटलैब में हिकिड़ो ॿियो फंक्शन आहे मैजिक। मैजिक फंक्शन पिणु तव्हांखे चौरस तानियो ठाहे ॾींदो आहे। मिसाल तौरु तव्हां मैजिक लिखी ॾिंगियुनि में 4 लिखंदा त तव्हांखे अहिड़ो तानियो मिलंदो जंहिंमें 4 सिटूं हूंदियूं ऐं 4 कतारूं हूंदियूं ऐं उन में 1 खां चौरस एन यानी चौरस 4 यानी 16 1 खां 16 ताईं क़दुर हूंदा। इन जी ख़ासियत इहा हूंदी त इन जी सभिनी कतारुनि जो जोड़ ऐं सभिनी सिटुनि जो जोड़ साॻियो हूंदो ऐं वेंदे ॿिन्ही डायगोनल्स यानी तिरछनि कॉलमनि जो जोड़ बि साॻियो हूंदो। जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजो हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त उनखे थम्स अप ॾींदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं सभिनी खां अहम ॻाल्हि कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।